मैं काखर काखर घर में पैदा हो गेंव, पानी गिरत में मोर करा खपरा उड़ाथे। कहाँ मोर करम फूट गे जो ए घर में पैदा होय मैं हा। हो गे ओ धन, अउ बाचेच हे। ऊपर कती देख ना, ऊपर कती भोंगरा तेने मने चूथे। मैं निपोर नी करंव ओ, मोर गुस्सा ला मत कर लावा। एती कर दे, ओती पलटा कहत हस। वही ना टूरा थपरा मा त मुँह दर्द खपरा मा। अब ते टेंशन काहे लेथस ओ? मैं सब ला बना दहां, सब ला। धोखा देखबे जी कोंटा ला। रात के सुते रहिथन ना तो ई कोंटा ल छूथे। वाह रे सारा डौकी, उतर लहा ना, तह बताहां तोला डामर कहीं के। इतना पानी गिरत में अपन डौका ल काम करवाथस। रहा डामर उतरने दे, फिर बतात हंव तोर मजा ला। का का खुसुर फुसुर करथस रोगहा भड़वा नी तो। अब कुछु नी कहत हंव, कुछु नी कहत हंव। ए खपरा लौटत नइस ना, त इला का का कहत रहेंव। अड़बड़ सताथे रे, अड़बड़ सताथे ना। मोर डौकी, मोर दाई, पानी गिरत में मोर करा खपरा उड़ाथे रे, अति सताथे ना। भड़वा नी तो, एती गाना गाथस, खपरा लोरे नहीं, जल्दी जल्दी। नमस्कार, हमर आज के चैनल म आप लोगन के स्वागत हे, बिमल चैनल म। बोलो जुबा केसरी। मोर नाम हे जीजू उधम अउ मैं बताहूँ मौसम के हाल चाल ला। त कुछ सूत्र मूत्र के द्वारा से पता चले हे कि सोमसाय के दुकान के कारण पानी नइ गिरे हे। जी हाँ, आप मन सही सुनत हव, छत्तीसगढ़ म अभी पानी नइ गिरे हे। अरे वाह, पानी नइ गिरे हे। अच्छा साले ह, फेर पानी गिरतिस त धान कन लगा के आए ते सब बोहा जतिस साले मन ह। हवा अउ तूफान के कारण पानी हवा छत्तीसगढ़ ले छलांग लगा के कूद दिस हवा रायपुर डहा। ए टुरा। का हो गे ओ? ये मन टीवी में खुसरे रही टुरा। ऐसे देखत नहीं, पानी गिरे गिरे करत हे। लकड़ी छा कोन ना कहीं अंदर मा। नइ गिरे ओ, नइ गिरे, पानी नइ गिरे। देख ना, ये दे न्यूज कति बतात हे। जी हाँ, आप मन सही सुनत हव, आज पानी नइ गिरे छत्तीसगढ़ मा। ऐसे कैसे नइ गिरी रोगहा? देखत नहीं आज कैसे गरजात हे। ओ बिमल विभाग ले बोलत हन हमन, ओ बिमल विभाग ले, पानी नइ गिरे आज। ओ नइ गिरे ना ओ पानी, मैं बिमल विभाग ले बतात, बिमल विभाग ले। अच्छा, त सब ले जानत हस? अरे नइ गिरे डोकरी, नइ गिरे ओ, जात हूँ तिस छांदी में कोहड़ा बरी बना के को। रोगहा, तोला मैं डोकरी कस दिखत हंव? एके गिरी ना पानी, देख बादल कैसे गरजत एकदम कड़ाड़ कड़ाड़। नइ गिरे ओ, इमन बिमल विभाग ले बतात हे, झूठ नइ बोला इमन। वाह रे भड़वा, बाहर ला देख के आत हो तुम ह। पानी गिरत होही ना, त हम बताहा तुमन ला। ए दादा, बाहर में पानी गिरत होही, त अम्मा आके मोर तो पूरा भरता बना दिही। तैं काबर टेंशन लेथस निपोर के नहीं तो, मैं बतात हंव नइ गिरे पानी। वाह बेर्रा, तोला बतात हंव। अब बता चुचमुआ, नइ गिरे कहत रहस ना पानी ला? आ वो पहले तो न्यूज ला सुन ले। देखे, मैं कहे रहेंव ना, छत्तीसगढ़ में बिक्कट पानी गिरही कहिके। सब्बो कोई ला मोर निवेदन हे कि जेन भी बाहर में कपड़ा लत्ता सुखाय होहा, तेन निकाल लेवा, नहीं तो हवा पानी गर्रा पूरा लेके जे उड़वा के अपन संग में। रोगहा, अभी बतात हंव मैं तोला। जल्दी कल्टी मार लेथंव, नहीं तो फेर मोरो पारी लग जही रे दादा। या बाबू, तोर छांदी लौटाय ल कइसे? छांदी लौटाय ल कइसे? हाँ, अब्बड़ चुहत रहिस कथे वो घर म। मोला उसने कहिस हे बता देबे तोर भैया ल कहिके। ए सारा आसान सावर के बुता ह ना, दिमाग खराब कर देथे। जा ना बे, बाबू ल कहि देबे लौटाय बर। बाबू ह तोर करा भेजिस हे। तोला नइ मानही ना, त हागत ले मारहूं कहिस हे। अबे साले, डरवाथस का रे मोला? अब मैं तोला काबर डरवाहूं, हैं? मैं तो जात हंव खेले बर, अब तैं जा रे भैया। बाबू मारही तैं जान, हम थोड़ी ना जानबो। ए साला, पानी वाले गिरथे तेनो भारी चोचला हे भाई। बस तेरे मोर भोका चोदा बेटा, तोला छांदी लौटा देबे कहिके कहे रहेंव ना। बाबू, ये तो जाने वाला रहेंव गा। बे साले चोरहा, हमी मन तोला रेंगे ल सिखोएन बेटा, तैं हमी मन ला सिखाबे रे। तोर बटर्रा आँखी ल देखते रबे, धन जाबे छांदी होई रबे। बाबू, अभी पानी गिरत गा। त कोन कथे बे, पानी गिरत में छांदी होई रे नइ जाय कहिके? ऐसे भी एक आध कन गिरत हवय, फुसुक फुसुक पानी ह। रुक ना बाबू, एको कन कम होन दे पानी ला, तेखर बाद खपरा लौटाहूं। पानी एखर ले अउ कम नइ होय रे मोर लाल बेटा। अउ बढ़ने वाला हे पानी ह फुल जोर से। बाबू, दुकान ले आत हंव मैं खाई खा के, तेखर बाद जाहूं। जाबे के नहीं रे साले जंगल चुट्टा। जात हंव बाबू, जात हंव। सुन ना, अउ बने लौटाबे, ओ मेर तोर दाई अउ बहू रही, ओमन बता दे कोन कोन मेर चुथे तेला। हाँ बाबू, हाँ। मैं काखर काखर घर में पैदा हो गेंव, पानी गिरत में मोर करा खपरा उड़ाथे। कहाँ मोर करम फूट गे जो ए घर में पैदा होय हंव मैं हा। हो गे ओ धन, अउ बाचेच हे। ऊपर कती देख ना, ऊपर कती भोंगरा हे, तेने मने चूथे। मोर निपोर नी करा वो, मोर गुस्सा ला मत कर लावा। एती कर धय, ओती पलटा कहत हे। मारही ना टूरा थपरा मा, त मुँह दबे खपरा मा। अब ते टेंशन काहे लेथस ओ? मैं सब ला बना था, सब ला। डोकरा ल देखबे जी कोंटा ला, रात के सुते रहिथन ना त ओही कोंटा ल छूथे। वाह रे सारा डौकी, उतर लहा ना, तह बताहा तोला डामर कहीं के। इतना पानी गिरत में अपन डौका ल काम करवाथस। रहा डामर उतरने दे, फिर बतात हँव तोर मजा ला। का का खुसुर फुसुर करथस रोगहा भड़वा नी तो। अब कुछु नी कहत हँव, कुछु नी कहत हँव। एक खपरा लौटत नइस ना, त ओला का का कहत रहेंव। अड़बड़ सताथे रे, अड़बड़ सताथे ना। मोर डौकी, मोर दाई पानी गिरत म मोर करा खपरा उराथे रे, अति सताथे ना। भड़वा नी तो, एती गाना गाथस, खपरा ल उरेल नहीं जल्दी जल्दी। ए दाई, ए दाई, मैं काखर काखर घर में पैदा हो गेंव, पानी गिरत म मोर करा खपरा उराथे। कहाँ मोर करम फूट गे जो ए घर म पैदा होय मैं हा। हो गे ओ धन अउ बाचेच हे। ऊपर कती देख ना, ऊपर कती भोंगरा हे, तेने मने चूथे। मोर निपोर नी करा वो, मोर गुस्सा ला मत कर लावा। एती कर धय, ओती पलटा कहत हे। मारही ना टूरा थपरा मा, त मुँह दबे खपरा मा। अब ते टेंशन काहे लेथस ओ? मैं सब ला बना था, सब ला। डोकरा ल देखबे जी कोंटा ला, रात के सुते रहिथन ना त ओही कोंटा ल छूथे। वाह रे सारा डौकी, उतर लहा ना, तह बताहा तोला डामर कहीं के। इतना पानी गिरत में अपन डौका ल काम करवाथस। रहा डामर उतरने दे, फिर बतात हँव तोर मजा ला। का का खुसुर फुसुर करथस रोगहा भड़वा नी तो। अब कुछु नी कहत हँव, कुछु नी कहत हँव। एक खपरा लौटत नइस ना, त ओला का का कहत रहेंव। अड़बड़ सताथे रे, अड़बड़ सताथे ना। मोर डौकी, मोर दाई पानी गिरत म मोर करा खपरा उराथे रे, अति सताथे ना। भड़वा नी तो, एती गाना गाथस, खपरा ल उरेल नहीं जल्दी जल्दी। नमस्कार, हमर आज के चैनल म आप लोगन के स्वागत हे, बिमल चैनल म। बोलो जुबा केसरी। मोर नाम हे जीजू उधम अउ मैं बताहूँ मौसम के हाल चाल ला। त कुछ सूत्र मूत्र के द्वारा से पता चले हे कि सोन साय के दुकान के कारण पानी नइ गिरा हे। जी हाँ, आप मन सही सुनत हव, छत्तीसगढ़ म अभी पानी नइ गिरा हे। अरे वाह, पानी नइ गिरा हे। अच्छा साले ह, फेर पानी गिरतिस त धान का लगा के आए ते सब बोहा जातिस साले मन ह। हवा अउ तूफान के कारण पानी हवा छत्तीसगढ़ ले छलांग लगा के कूद दिस हवा रायपुर डहर। ए टुरा। का हो गे? ये मन टीवी में खुसरे रही टुरा। एती देखत नहीं, पानी गिरे गिरे करत हे। लकड़ी छे कोना कहीं अंदर मा। नइ गिरे ओ, नइ गिरे, पानी नइ गिरे। देख ना, ये दे न्यूज कति बतात हे। जी हाँ, आप मन सही सुनत हव, आज पानी नइ गिरे छत्तीसगढ़ मा। अइसे कइसे नइ गिरही रोगहा? देखत नहीं आज कइसे गरजत हे। ओ बिमल विभाग ले बोलत हन हमन, ओ बिमल विभाग ले, पानी नइ गिरा आज। ओ नइ गिरा ना ओ पानी, मैं बिमल विभाग ले बतात, बिमल विभाग ले। अच्छा, त सब ले जानत हस? अरे नइ गिरे डोकरी, नइ गिरे ओ, जात होतिस छांदी में कोहड़ा बरी बना के खो। रोगहा, तोला मैं डोकरी कस दिखत हँव? एके गिरही ना पानी, देख बादल कइसे गरजत हे एकदम कड़ाम कड़ाम। नइ गिरे ओ, इमन बिमल विभाग ले बतात हे, झूठ नइ बोला इमन। वाह रे भड़वा, बाहर ला देख के आत हँव तुमन ह। पानी गिरत होही ना, त हम बताहा तुमन ला। ए दादा, बाहर में पानी गिरत होही, त अम्मा आके मोर तो पूरा भरता बना दिही। तैं काबर टेंशन लेथस निपोर के नहीं तो, मैं बतात हँव नइ गिरा पानी। रह बे, रह, तोला बतात हँव। अब बता छुछमुआ, नइ गिरा कब रस ना पानी ला? ओ, पहले तो न्यूज ला सुन ले। देखे, मैं कहे रहेंव ना, छत्तीसगढ़ में बिक्कट पानी गिरही कहिके। सब्बो कोई ला मोर निवेदन हे कि जेन भी बाहर में कपड़ा लत्ता सुखाय होहा, तेन निकाल लेवा, नहीं तो हवा पानी गर्रा पूरा लेके जे उड़वा के अपन संग में। रोगहा, अभी बतात हँव मैं तोला। जल्दी कल्टी मार लेथँव, नहीं तो फेर मोरो पारी लग जही रे दादा। भैया, बाबू तोर छांदी लौटाय ल कइसे? छांदी लौटाय ल कइसे? हाँ, अब्बड़ चुहत रहिस कथे वो घर म। मोला उसने कहिस हे बता देबे तोर भैया ल कहिके। ए सारा आसान सावर के बुता ह ना, दिमाग खराब कर देथे। जा ना बे, बाबू ल कहि देबे लौटाय बर। बाबू ह तोर करा भेजिस हे। तोला नइ मानही ना, त हागत ले मारहूँ कहिस हे। अबे साले डरवाथस का रे मोला? अब मैं तोला काबर डरवाहूँ, हैं? मैं तो जात हँव खेले बर, अब तैं जान रे भैया। बाबू मारही तैं जान, हम थोड़ी ना जानबो। ए साला पानी वाले गिरथे तेनो भारी चोचला हे भाई। बस तेरे मोर भोका चोदा बेटा, तोला छांदी लौटा देबे कहिके कहे रहेंव ना। बाबू, ये तो जाने वाला रहेंव गा। बे साले चोरहा, हमी अन तोला रेंगल सिखोएन बेटा, तैं हमी हला सिखाबे रे। आँखी म देखते रबे, धन जाबे छांदी होई रबे। बाबू, अभी पानी गिरत गा। त कोन कथे बे, पानी गिरत में छांदी होई रे नी जाय कहिके? अइसे भी एक कन गिरत हवय, फुसुक फुसुक पानी ह। रुक ना बाबू, एको कन कम होन दे पानी ला, तेखर बाद खपरा लौटाहूँ। पानी एखर ले अउ कम नहीं होय रे मोर लाल बेटा। अउ बढ़ने वाला हवय पानी ह फुल जोर से। बाबू, दुकान ले आत हँव मैं खाई खा के, तेखर बाद जाहूँ। जाबे कि नहीं रे साले जंगल चुट्टा? जात हँव बाबू, जात हँव। सुन ना, अउ बने लौटाबे, ओ मेर तोर दाई अउ बहू रही, ओमन बता दे कोन कोन मेर चुथे तेला। हाँ बाबू, हाँ। मैं काखर काखर घर में पैदा हो गेंव, पानी गिरत में मोर करा खपरा उइराथे। कहाँ मोर करम फूट गे जो ए घर में पैदा होय हँव मैं हा। हो गे हो धन अउ बाचेच हे। ऊपर कती देख ना, ऊपर कती भोंगरा तेने मने चुथे। मैं निपोर नी करँव वो, मोर गुस्सा ला मत कर लावा। एती कर दे, ओती पलटा कहत हस। वही ना टूरा थपरा मा त मुँह दर्द खपरा मा। अब ते टेंशन काय लेथस ओ? मैं सब ला बना दहा, सब ला। धोखा देखबे जी कोंटा ला। रात के सुते रहिथन ना तो ई कोंटा ल चुथे। वाह रे सारा डौकी, उतर लहा ना, तह बताहा तोला डामर कहीं के। इतना पानी गिरत में अपन डौका ल काम करवाथस। रहा डामर उतरने दे, फिर बतात हँव तोर मजा ला। का का खुसुर फुसुर करथस रोगहा भड़वा नी तो। अब कुछु नी कहत हँव, कुछु नी कहत हँव। ए खपरा लौटत नइस ना, त इला का का कहत रहेंव। अड़बड़ सताथे रे, अड़बड़ सताथे ना। मोर डौकी, मोर दाई पानी गिरत म मोर करा खपरा उइराथे रे, अति सताथे ना। भड़वा नी तो, एती गाना गाथस, खपरा ल उइरे नहीं जल्दी जल्दी। ए दे, ए दे। मैं काखर काखर घर में पैदा हो गेंव, पानी गिरत में मोर करा खपरा उइराथे। कहाँ मोर करम फूट गे जो ए घर में पैदा होय हँव मैं हा। हो गे हो धन अउ बाचेच हे। ऊपर कती देख ना, ऊपर कती भोंगरा तेने मने चुथे। मैं निपोर नी करँव वो, मोर गुस्सा ला मत कर लावा। एती कर दे, ओती पलटा कहत हस। वही ना टूरा थपरा मा त मुँह दर्द खपरा मा। अब ते टेंशन काय लेथस ओ? मैं सब ला बना दहा, सब ला। धोखा देखबे जी कोंटा ला। रात के सुते रहिथन ना तो ई कोंटा ल चुथे। वाह रे सारा डौकी, उतर लहा ना, तह बताहा तोला डामर कहीं के। इतना पानी गिरत में अपन डौका ल काम करवाथस। रहा डामर उतरने दे, फिर बतात हँव तोर मजा ला। का का खुसुर फुसुर करथस रोगहा भड़वा नी तो। अब कुछु नी कहत हँव, कुछु नी कहत हँव। ए खपरा लौटत नइस ना, त इला का का कहत रहेंव। अड़बड़ सताथे रे, अड़बड़ सताथे ना। मोर डौकी, मोर दाई पानी गिरत म मोर करा खपरा उइराथे रे, अति सताथे ना। भड़वा नी तो, एती गाना गाथस, खपरा ल उइरे नहीं जल्दी जल्दी। नमस्कार, हमर आज के चैनल म आप लोगन के स्वागत हे, बिमल चैनल म। बोलो जुबा केसरी। मोर नाम हे जीजू उधम अउ मैं बताहूँ मौसम के हाल चाल ला। त कुछ सूत्र मूत्र के द्वारा से पता चले हे कि सोमसाय के दुकान के कारण पानी नइ गिरे हे। जी हाँ, आप मन सही सुनत हव, छत्तीसगढ़ म अभी पानी नइ गिरे हे। अरे वाह, पानी नइ गिरे हे। अच्छा साले ह, फेर पानी गिरतिस त धान का लगा के आए ते सब बोहा जतिस साले मन ह। हवा अउ तूफान के कारण पानी हवा छत्तीसगढ़ ले छलांग लगा के कूद दिस हवा रायपुर डहर। ए टुरा। का हो गे वो? ये मन टीवी में खुसरे रही टुरा। ऐसे देखत नहीं, पानी गिरे गिरे करत हे। लकड़ी छे कोन ना कहीं अंदर मा। नइ गिरे हो, नइ गिरे, पानी नइ गिरे। देख ना, ये दे न्यूज कति बतात हे। जी हाँ, आप मन सही सुनत हव, आज पानी नइ गिरे छत्तीसगढ़ मा। ऐसे कैसे नइ गिरी रोगहा? देखत नहीं, आज कैसे गरजत हे। ओ बिमल विभाग ले बोलत हन हमन, ओ बिमल विभाग ले, पानी नइ गिरे आज। हो नइ गिरे ना वो पानी, मैं बिमल विभाग ले बतात, बिमल विभाग ले। अच्छा, त सब ले जानत हस? अरे नइ गिरे डोकरी, नइ गिरे ओ, जात हूँ तिस छांदी में कोहड़ा बरी बना के को। रोगहा, तोला मैं डोकरी कस दिखत हँव? एके गिरी ना पानी, देख बादल कैसे गरजत एकदम कड़ाड़ कड़ाड़। नइ गिरे वो, इमन बिमल विभाग ले बतात हे, झूठ नइ बोला इमन। वाह रे भड़वा, बाहर ला देख के आत हो तुम ह। पानी गिरत होही ना, त हम बताहा तुमन ला। ए दादा, बाहर में पानी गिरत होही, त अम्मा आके मोर तो पूरा भरता बना दिही। तैं काबर टेंशन लेथस निपोर के नी तो, मैं बतात हँव नइ गिरे पानी। वाह बेर्रा, तोला बतात हँव। अब बता चुचमुआ, नइ गिरे कत रहस ना पानी ला? आ वो पहले तो न्यूज ला सुन ले। देखे, मैं कहे रहेंव ना, छत्तीसगढ़ में बिक्कट पानी गिरही कहिके। सब्बो कोई ला मोर निवेदन हे कि जेन भी बाहर में कपड़ा लत्ता सुखाय होहा, तेन निकाल लेवा, नहीं तो हवा पानी गर्रा पूरा लेके जे उड़वा के अपन संग में। रोगहा, अभी बतात हँव मैं तोला। जल्दी कल्टी मार लेथँव, नहीं तो फेर मोरो पारी लग जही रे दादा। या बाबू। बाबू तोर छांदी लौटाय ल कहिसे। छांदी लौटाय ल कहिसे? हाँ, अब्बड़ चुहत रहिस कथे वो घर म। मोला उसने कहिस हे बता देबे तोर भैया ल कहिके। ए सारा असान सावड़ के बुता ह ना, दिमाग खराब कर देथे। जा ना बे, बाबू ल कहि देबे लौटाए बर। बाबू ह तोर करा भेजिस हे। तोला नइ मानही ना, त हागत ले मारहूँ कहिस हे। अबे साले डरवाथस का रे मोला? अब मैं तोला काबर डरवाहूँ, हैं? मैं तो जात हँव खेले बर, अब तैं जान रे भैया। बाबू मारही तैं जान, हम थोड़ी ना जानबो। ए साला पानी वाले गिरथे तेनो भारी चोचला हे भाई। बस तेरे मोर भोका चोदा बेटा, तोला छांदी लौटा देबे कहिके कहे रहेंव ना। बाबू, ए दे जाने वाला रहेंव गा। बे साले चोरहा, हमी मन तोला रेंगे ल सिखोएन बेटा, तैं हमी मन ला सिखाबे रे। तोर बटरा आँखी म देखते रहबे, धन जाबे छांदी होई रहबे। बाबू, अभी पानी गिरत गा। त कोन कथे बे, पानी गिरत म छांदी होई रे नइ जाय कहिके? अइसे भी एक एक कन गिरत हवय, फुसुक फुसुक पानी ह। रुक ना बाबू, एको कन कम होन दे पानी ला, तेखर बाद खपरा लौटाहूँ। पानी एखर ले अउ कम नइ होय रे मोरा लाल बेटा। अउ बढ़ने वाला हे पानी ह फुल जोर से। बाबू, दुकान ले आत हँव मैं खाई खा के, तेखर बाद जाहूँ। जाबे कि नहीं रे साले जंगल चुट्टा? जात हँव बाबू, जात हँव। सुन ना, अउ बने लौटाबे, ओ मेर तोर दाई अउ बहू रही, ओमन बता दे कोन कोन मेर चुथे तेला। हाँ बाबू, हाँ। मैं काखर काखर घर में पैदा हो गेंव, पानी गिरत में मोर करा खपरा उइराथे। कहाँ मोर करम फूट गे जो ए घर में पैदा होय मैं हा। हो गे हो धन अउ बाचेच हे। ऊपर कती देख ना, ऊपर कती भोंगरा तेने मने चुथे। मोर निपोर नी करा वो, मोर गुस्सा ला मत कर लावा। एती कर धे, ओती पलटा कहत हे। मारही ना टूरा थपरा मा, त मुँह दबे खपरा मा। अब ते टेंशन का लेथस ओ, मैं सबला बना धा, सबला। धोखा देखबे जी कोंटा ला, रात के सुते रहिथन ना तो ई कोंटा ल चुथे। वाह रे सारा डौकी, उतार लहा ना, तह बताहा तोला डामर कहीं के। इतना पानी गिरत में अपन डौका ल काम करवाथस। रहा डामर उतरने दे, फिर बतात हँव तोर मजा ला। का का खुसुर फुसुर करथस रोगहा भड़वा नहीं तो। अब कुछु नहीं कहत हँव, कुछु नहीं कहत हँव। ए खपरा लौटत नहीं ना, तो इला का का कहत रहे हँव। अड़बड़ सताथे रे, अड़बड़ सताथे ना। मोर डौकी, मोर दाई पानी गिरत में मोर करा खपरा उड़ाथे रे, अति सताथे ना। भड़वा नहीं तो, एती गाना गाथस, खपरा ल उइरे नहीं, जल्दी जल्दी। ए दे, ए दे। मैं काखर काखर घर में पैदा हो गेंव, पानी गिरत में मोर करा खपरा उइराथे। कहाँ मोर करम फूट गे जो ए घर में पैदा होय मैं हा। हो गे हो धन अउ बाचेच हे। ऊपर कती देख ना, ऊपर कती भोंगरा तेने मने चुथे। मोर निपोर नी करा वो, मोर गुस्सा ला मत कर लावा। एती कर धे, ओती पलटा कहत हे। मारही ना टूरा थपरा मा, त मुँह दबे खपरा मा। अब ते टेंशन का लेथस ओ, मैं सबला बना धा, सबला। धोखा देखबे जी कोंटा ला, रात के सुते रहिथन ना तो ई कोंटा ल चुथे। वाह रे सारा डौकी, उतार लहा ना, तह बताहा तोला डामर कहीं के। इतना पानी गिरत में अपन डौका ल काम करवाथस। रहा डामर उतरने दे, फिर बतात हँव तोर मजा ला। का का खुसुर फुसुर करथस रोगहा भड़वा नहीं तो। अब कुछु नहीं कहत हँव, कुछु नहीं कहत हँव। ए खपरा लौटत नहीं ना, तो इला का का कहत रहे हँव। अड़बड़ सताथे रे, अड़बड़ सताथे ना। मोर डौकी, मोर दाई पानी गिरत में मोर करा खपरा उड़ाथे रे, अति सताथे ना। भड़वा नहीं तो, एती गाना गाथस, खपरा ल उइरे नहीं, जल्दी जल्दी। नमस्कार, हमर आज के चैनल मा आप लोगन के स्वागत हे, बिमल चैनल मा। बोलो जुबा केसरी। मोर नाम हे जीजू उधम अउ मैं बताहूँ मौसम के हाल चाल ला। त कुछ सूत्र मूत्र के द्वारा से पता चले हे कि सोमसाय के दुकान के कारण पानी नइ गिरे हे। जी हाँ, आप मन सही सुनत हव, छत्तीसगढ़ मा अभी पानी नइ गिरे हे। अरे वाह, पानी नइ गिरे हे। अच्छा साले ह, फेर पानी गिरतिस त धान का लगा के आए ते सब बोहा जतिस साले मन ह। हवा अउ तूफान के कारण पानी हवा छत्तीसगढ़ ले छलांग लगा के कूद दिस हवा रायपुर डहा। ए टुरा। का हो गे वो? ये मन टीवी में खुसरे रही टुरा। ऐसे देखत नहीं, पानी गिरे गिरे करत हे। लकड़ी छे कोना कहीं अंदर मा। नइ गिरे हो, नइ गिरे, पानी नइ गिरे। देख ना, ये दे न्यूज कति बतात हे। जी हाँ, आप मन सही सुनत हव, आज पानी नइ गिरे छत्तीसगढ़ मा। ऐसे कैसे नइ गिरी रोगहा? देखत नहीं आज कैसे गरजात हे। ओ बिमल विभाग ले बोलत हन हमन, ओ बिमल विभाग ले, पानी नइ गिरा हे आज। ओ नइ गिरा ना वो पानी, मैं बिमल विभाग ले बतात, बिमल विभाग ले। अच्छा, त सब ले जानत हस? अरे नइ गिरे डोकरी, नइ गिरे ओ, जात हूँ तिस छांदी में कोहड़ा बरी बना के को। रोगहा, तोला मैं डोकरी कस दिखत हँव? एक दिखथे, गिरही ना पानी, देख बादल कइसे गरजत हे एकदम कड़ाम कड़ाम। नइ गिरे वो, इमन विमल विभाग ले बतात हे, झूठ नइ बोलय इमन। अरे भड़वा, बाहर ला देख के आत हो तुमन ह। पानी गिरत होही ना, त हम बताहा तुमन ला। ए दादा, बाहर म पानी गिरत होही, त अम्मा आके मोर तो पूरा भरता बना दिही। तैं काबर टेंशन लेथस निपोर के नहीं तो, मैं बतात हंव नइ गिरे पानी। रह बे रह, तोला बतात हंव। अब बता छुछमुआ, नइ गिरे कहत रहस ना पानी ला? आ वो, पहले तो न्यूज ला सुन ले। देखे, मैं कहे रहेंव ना, छत्तीसगढ़ म बिक्कट पानी गिरही कहिके। सब्बो कोई ला मोर निवेदन हे कि जेन भी बाहर म कपड़ा लत्ता सुखाय हव, तेन निकाल लेव, नहीं तो हवा पानी गर्रा पूरा लेके जाही उड़वा के अपन संग म। रोगहा, अभी बतात हंव मैं तोला। जल्दी कल्टी मार लेथंव, नहीं तो फेर मोरो पारी लग जही रे दादा। या बाबू, तोर छांदी लौटाय ल कहिसे। छांदी लौटाय ल कहिसे? हाँ, अब्बड़ चुहत रहिस कथे वो घर म। मोला उसने कहिस हे बता देबे तोर भैया ल कहिके। ए सारा असान सावन के बुता ह ना, दिमाग खराब कर देथे। जा ना बे, बाबू ल कहि देबे लौटाय बर। बाबू ह तोर करा भेजिस हे। तोला नइ मानही ना, त हागत ले मारहूं कहिस हे। अबे साले, डरवाथस का रे मोला? अब मैं तोला काबर डरवाहूं, हैं? मैं तो जात हंव खेले बर, अब तैं जान रे भैया। बाबू मारही तैं जान, हम थोड़ी ना जानबो। ए साला पानी वाले गिरथे तेनो भारी चोचला हे भाई। बस तेरे मोर भोका चोदा बेटा, तोला छांदी लौटा देबे कहिके कहे रहेंव ना। बाबू, ए दे जाने वाला रहेंव गा। बे साले चोरहा, हमी मन तोला रेंगे ल सिखोएन बेटा, तैं हमी मन ला सिखाबे रे। तोर बटरा आँखी ल देखते रबे, धन जाबे छांदी होई रबे। बाबू, अभी पानी गिरत गा। त कोन कथे बे, पानी गिरत म छांदी होई रे नइ जाय कहिके? अइसे भी एक एक कन गिरत हवय, फुसुक फुसुक पानी ह। रुक ना बाबू, एको कन कम होन दे पानी ला, तेखर बाद खपरा लौटाहूं। पानी एखर ले अउ कम नइ होय रे मोर लाल बेटा। अउ बढ़ने वाला हवय पानी ह फुल जोर से। बाबू, दुकान ले आत हंव मैं खाई खा के, तेखर बाद जाहूं। जाबे के नहीं रे साले जंगल चुट्टा। जात हंव बाबू, जात हंव। सुन ना, अउ बने लौटाबे, ओ मेर तोर दाई अउ बहू रही, उमन बता दे कोन कोन मेर चुथे तेला। हाँ बाबू, हाँ। मैं काखर काखर घर म पैदा हो गेंव, पानी गिरत म मोर करा खपरा उइराथे। कहाँ मोर करम फूट गे जो ए घर म पैदा होय हंव मैं ह। हो गे हो धन अउ बाचेच हे। ऊपर कती देख ना, ऊपर कती भोंगरा तेने मने चुथे। मोर निपोर नी करा वो, मोर गुस्सा ला मत कर लावा। एती कर धय, ओती पलटा कहत हस। अही ना टूरा थपरा म त मुत डारबे खपरा म। अब त टेंशन काय लेथस ओ, मैं सब ला बना दहां, सब ला। डोकरा ल देखबे जी कोंटा ला, रात के सुते रहिथन ना त ओही कोंटा ल चुथे। वाह रे सारा डौकी, उतर लहा ना, त बताहां तोला डामर कहीं के। इतना पानी गिरत म अपन डौका ल काम करवाथस। रहा डामर उतरने दे, फिर बतात हंव तोर मजा ला। का का खुसुर फुसुर करथस रोगहा भड़वा नहीं तो। अब कुछु नहीं कहत हंव, कुछु नहीं कहत हंव। ए खपरा लौटत नहीं ना, त इला का का कहत रहेंव। अड़बड़ सताथे रे, अड़बड़ सताथे ना। मोर डौकी, मोर दाई, पानी गिरत म मोर करा खपरा उइराथे रे, अति सताथे ना। भड़वा नहीं तो, एती गाना गात हस, खपरा ल उइरे नहीं जल्दी जल्दी। ए दे, ए दे। मैं काखर काखर घर म पैदा हो गेंव, पानी गिरत म मोर करा खपरा उइराथे। कहाँ मोर करम फूट गे जो ए घर म पैदा होय हंव मैं ह। हो गे हो धन अउ बाचेच हे। ऊपर कती देख ना, ऊपर कती भोंगरा तेने मने चुथे। मोर निपोर नी करा वो, मोर गुस्सा ला मत कर लावा। एती कर धय, ओती पलटा कहत हस। अही ना टूरा थपरा म त मुत डारबे खपरा म। अब त टेंशन काय लेथस ओ, मैं सब ला बना दहां, सब ला। डोकरा ल देखबे जी कोंटा ला, रात के सुते रहिथन ना त ओही कोंटा ल चुथे। वाह रे सारा डौकी, उतर लहा ना, त बताहां तोला डामर कहीं के। इतना पानी गिरत म अपन डौका ल काम करवाथस। रहा डामर उतरने दे, फिर बतात हंव तोर मजा ला। का का खुसुर फुसुर करथस रोगहा भड़वा नहीं तो। अब कुछु नहीं कहत हंव, कुछु नहीं कहत हंव। ए खपरा लौटत नहीं ना, त इला का का कहत रहेंव। अड़बड़ सताथे रे, अड़बड़ सताथे ना। मोर डौकी, मोर दाई, पानी गिरत म मोर करा खपरा उइराथे रे, अति सताथे ना। भड़वा नहीं तो, एती गाना गात हस, खपरा ल उइरे नहीं जल्दी जल्दी। नमस्कार, हमर आज के चैनल म आप लोगन के स्वागत हे, बिमल चैनल म। बोलो जुबा केसरी। मोर नाम हे जीजी उद्यम अउ मैं बताहूँ मौसम के हाल चाल ला। त कुछ सूत्र मूत्र के द्वारा से पता चले हे कि सोन साय के दुकान के कारण पानी नइ गिरे हे। जी हाँ, आप मन सही सुनत हव, छत्तीसगढ़ म अभी पानी नइ गिरे हे। अरे वाह, पानी नइ गिरय। अच्छा साले ह, फेर पानी गिरतिस त धान कन लगा के आए ते सब बोहा जतिस साले मन ह। हवा अउ तूफान के कारण पानी हवा छत्तीसगढ़ ले छलांग लगा के कूद दिस हवा रायपुर डहर। ए टुरा। का होगे वो? ये मन टीवी में खुसरे रहिस टुरा। ऐसे देखत नहीं, पानी गिरे गिरे करत हे। लकड़ी छे कोना कहीं अंदर मा। नइ गिरे वो, नइ गिरे, पानी नइ गिरे। देख ना, ये दे न्यूज कति बतात हे। जी हाँ, आप मन सही सुनत हव, आज पानी नइ गिरे छत्तीसगढ़ मा। ऐसे कैसे नइ गिरही रोगहा? देखत नहीं आज कैसे गरजत हे। ओ विमल विभाग ले बोलत हन हमन, ओ विमल विभाग ले, पानी नइ गिरा आज। ओ नइ गिरा ना वो पानी, मैं विमल विभाग ले बतात, विमल विभाग ले। अच्छा, त सब ले जानत हस? अरे नइ गिरे डोकरी, नइ गिरे ओ, जात होतिस छांदी में कोहड़ा बरी बना के खो। रोगहा, तोला मैं डोकरी कस दिखत हंव? एके गिरही ना पानी, देख बादल कैसे गरजत हे एकदम कड़ाम कड़ाम। नइ गिरे वो, इमन विमल विभाग ले बतात हे, झूठ नइ बोला इमन। वाह रे भड़वा, बाहर ला देख के आत हो तुम ह। पानी गिरत होही ना, त हम बताहा तुमन ला। ए दादा, बाहर में पानी गिरत होही, त अम्मा ह मोर तो पूरा भरता बना दिही। तैं काबर टेंशन लेथस निपोर के नहीं तो, मैं बतात हंव नइ गिरा पानी। वाह बेर्रा, तोला बतात हंव। अब बता चुचमुआ, नइ गिरा कब रस ना पानी ला? आ वो पहले तो न्यूज ला सुन ले। देखे, मैं कहे रहेंव ना, छत्तीसगढ़ में बिक्कट पानी गिरही कहिके। सब्बो कोई ला मोर निवेदन हे कि जेन भी बाहर में कपड़ा लत्ता सुखाय हो, तेन निकाल लेव, नहीं तो हवा पानी गर्रा पूरा लेके जे उड़वा के अपन संग में। रोगहा, अभी बतात हंव मैं तोला। जल्दी कल्टी मार लेथंव, नहीं तो फेर मोरो पारी लग जही रे दादा। भैया, बाबू तोर छांदी लौटाय ल कहिसे। छांदी लौटाय ल कहिसे? हाँ, अब्बड़ चुहत रहिस कथे वो घर म। मोला उसने कहिसे बता देबे तोर भैया ल कहिके। ए सारा आसान सावर के बुता ह ना, दिमाग खराब कर देथे। जा ना बे, बाबू ल कहि देबे लौटाय बर। बाबू ह तोर करा भेजिस हे। तोला नइ मानहूं ना, त हागत ले मारहूं कहिसे। अबे साले डरवाथस का रे मोला? अब मैं तोला काबर डरवाहूं, हैं? मैं तो जात हंव खेले बर, अब तैं जा रे भैया। बाबू मारही तैं जान, हम थोड़ी ना जानबो। ए साला पानी वाले गिरथे तेनो भारी चोचला हे भाई। बस तेरे मोर भोका चोदा बेटा, तोला छांदी लौटा देबे कहिके कहे रहेंव ना। बाबू, ये तो जाने वाला रहेंव गा। बे साले चोरहा, हमी हन तोला रेंगल सिखोएन बेटा, तैं हमी हन ला सिखाबे रे। तोर बटरा आँखी म देखते रबे, धन जाबे छांदी होई रबे। बाबू, अभी पानी गिरत गा। त कोन कथे बे, पानी गिरत म छांदी होई रे नइ जाय कहिके? ऐसे भी एक आध कन गिरत हवय, फुसुक फुसुक पानी ह। रुक ना बाबू, एको कन कम होन दे पानी ला, तेखर बाद खपरा लौटाहूं। पानी एखर ले अउ कम नइ होय रे मोरा लाल बेटा। अउ बढ़ने वाला हवय पानी ह फुल जोर से। बाबू, दुकान ले आत हंव मैं खाई खा के, तेखर बाद जाहूं। जाबे कि नहीं रे साले जंगल चुट्टा? जात हंव बाबू, जात हंव। सुन ना, अउ बने लौटाबे, ओ मेर तोर दाई अउ बहू रही, ओमन बता दे कोन कोन मेर चुथे तेला। हाँ बाबू, हाँ। मैं काखर काखर घर में पैदा हो गेंव, पानी गिरत में मोर करा खपरा उइरात हे। कहाँ मोर करम फूट गे जो ए घर में पैदा होय मैं हा। हो गे वो धन अउ बाचेच हे। ऊपर कती देख ना, ऊपर कती भोंगरा तेने मने चूथे। मोर निपोर नी करा वो, मोर गुस्सा ला मत कर लावा। एती कर धे, ओती पलटा कहत हस। अरे ना टूरा थपरा मा त मुद दे खपरा मा। अब ते टेंशन काय लेथस ओ? मैं सब ला बना दा, सब ला। धोखा देखबे जी कोंटा ला। रात के सुते रहिथन ना तो ई कोंटा ल छूथे। वाह रे सारा डौकी, उतर लहा ना, तह बताहा तोला डामर कहीं के। इतना पानी गिरत में अपन डौका ल काम करवाथस। रहा डामर उतरने दे, फिर बतात हंव तोर मजा ला। का का खुसुर फुसुर करथस रोगहा भड़वा नहीं तो। अब कुछु नहीं कहत हो, कुछु नहीं कहत हो। ए खपरा लौटत नहीं ना, तो इला का का कहत रहो। अड़बड़ सताथे रे, अड़बड़ सताथे ना। मोर डौकी, मोर दाई पानी गिरत में मोर करा खपरा उड़ाथे रे, अति सताथे ना। भड़वा नहीं तो, एती गाना गाथस, खपरा ल उइरे नहीं जल्दी जल्दी। ए दे, ए दे। मैं काखर काखर घर में पैदा हो गेंव, पानी गिरत में मोर करा खपरा उइराथे। कहाँ मोर करम फूट गे जो ए घर में पैदा होय मैं हा। हो गे वो धन अउ बाचेच हे। ऊपर कती देख ना, ऊपर कती भोंगरा तेने मने चूथे। मोर निपोर नी करा वो, मोर गुस्सा ला मत कर लावा। एती कर धे, ओती पलटा कहत हस। अरे ना टूरा थपरा मा त मुद दे खपरा मा। अब ते टेंशन काय लेथस ओ? मैं सब ला बना दा, सब ला। धोखा देखबे जी कोंटा ला। रात के सुते रहिथन ना तो ई कोंटा ल छूथे। वाह रे सारा डौकी, उतर लहा ना, तह बताहाँ तोला डामर कहीं के। इतना पानी गिरत में अपन डौका ल काम करवाथस। रहा डामर उतरने दे, फिर बतात हँव तोर मजा ला। का का खुसुर फुसुर करथस रोगहा भड़वा नहीं तो? अब कुछ नहीं कहत हँव, कुछ नहीं कहत हँव। ए खपरा लौटत रहिस ना, त इला का का कहत रहेंव। अड़बड़ सताथे रे, अड़बड़ सताथे ना। मोर डौकी, मोर दाई पानी गिरत म मोर करा खपरा उराथे रे, अति सताथे ना। भड़वा नहीं तो, एती गाना गाथस, खपरा ल उरेल नहीं जल्दी जल्दी। नमस्कार, हमर आज के चैनल म आप लोगन के स्वागत हे, बिमल चैनल म। बोलो जुबा केसरी। मोर नाम हे जीजू उधम अउ मैं बताहूँ मौसम के हाल चाल ला। त कुछ सूत्र मूत्र के द्वारा से पता चले हे कि सोमसाय के दुकान के कारण पानी नइ गिरय। जी हाँ, आप मन सही सुनत हव, छत्तीसगढ़ म अभी पानी नइ गिरय। अरे वाह, पानी नइ गिरय? अच्छा साले ह, फेर पानी गिरतिस त धान का लगा के आए ते सब बोहा जतिस साले मन ह। हवा अउ तूफान के कारण पानी हवा छत्तीसगढ़ ले छलांग लगा के कूद दिस हवा रायपुर डहर। ए टुरा। का होगे वो? ये मन टीवी में खुसरे रहिस टुरा। एती देखत नहीं, पानी गिरे गिरे करत हे। लकड़ी छे कोन ना कहीं अंदर मा। नहीं गिरे हो, नहीं गिरे, पानी नहीं गिरे। देख ना, ये दे न्यूज कति बतात हे। जी हाँ, आप मन सही सुनत हव, आज पानी नहीं गिरे छत्तीसगढ़ मा। ऐसे कैसे नहीं गिरही रोगहा? देखत नहीं, आज कैसे गरजात हे। अउ वो बिमल विभाग ले बोलत हन हमन, वो बिमल विभाग ले, पानी नहीं गिरा है आज। हो नहीं गिरा ना वो पानी, मैं बिमल विभाग ले बतात, बिमल विभाग ले। अच्छा, त सब ले जानत हस? अरे नहीं गिरे डोकरी, नहीं गिरे हो, जात हूँ तिस छांदी में कोहड़ा बरी बना के को। रोगहा, तोला मैं डोकरी कस दिखत हँव? देखे, गिरही ना पानी, देख बादल कैसे गरजत एकदम कड़ाड़ कड़ाड़। नहीं गिरे वो, इमन बिमल विभाग ले बतात हे, झूठ नहीं बोला इमन। वाह रे भड़वा, बाहर ला देख के आत हो तुम ह। पानी गिरत होही ना, त हम बताहा तुमन ला। ए दादा, बाहर में पानी गिरत होही, त अम्मा आके मोर तो पूरा भरता बना दिही। तैं काबर टेंशन लेथस नहीं कोर के नहीं तो, मैं बतात हँव नहीं गिरा पानी। वाह बे।